सरलाही में किला कर दे तो के सरलाही में किला कर दे तो धंधा में क्यों किच कल कौन तोरा धंधा में क्यों किच कल कौन तोरा सरलाही में किला कर दे तो के सरलाही में किला कर दे तो के सरलाही में किला कर दे तो सरलाही में किला कर दे तो धंधा में क्यों किच कल कौन तोरा तोरा धंधा में क्यों किच कल कौन तोरा सरलाही में किला कर दे तो क्यों कहै छौ है गे सबर की मलंगवा तोरा घुमाई देबो के वो कहै छौ हे गे सबर के मलंगवा तोरा घुमाई देबो केकरा से कहो किछ है तो न तोरा केकरा से कहो किछ है तो न तोरा हम अपन रानी बा नहीं लेबोगे तोरा अपन रानी बा नहीं लेबो धंधा में कहो किछ कल कौन तोरा धंधा में क्यों किच कल कौन तोरा सरलाही में किला कर दे तो के सरलाही में किला कर दे तो के सरलाही में किला कर दे तो धंधा में क्यों किच कल कौन तोरा तोरा धंधा में क्यों किच कल कौन तोरा सरलाही में किला कर दे तो मलंगवा के छौरा सब छै रंग रसिया हे मुस्क से काम चलाई ले तो मलंगवा के छौरा सब छै रंग रसिया हे मुस्क से काम चलाई ले तो केकरा से कहो किछ है तो न तोरा केकरा से कहो किछ है तो न तोरा हम अपन रानी बा नहीं लेबोगे तोरा अपन रानी बा नहीं लेबो धंधा में क्यों किच कल कौन तोरा धंधा में क्यों किच कल कौन तोरा सरलाही में किला कर दे तो के सरलाही में किला कर दे तो के सरलाही में किला कर दे तो धंधा में क्यों किच कल कौन तोरा तोरा धंधा में क्यों किच कल कौन तोरा सरलाही में किला कर दे तो सरलाही में नहीं तू बचबे गे घर के देख टेम्पू पर तोरो बजाई दे तो सरलाही में नहीं तू बचबे गे घर के देख ठेला पर तोरो बजाई दे तो संतोष कहै छौ तोरा के गोर की संतोष कहै छौ तोरा के गोर की सरलाही में किला कर दे तो धंधा में क्यों किच कल कौन तोरा धंधा में क्यों किच कल कौन तोरा सरलाही में किला कर दे तो के सरलाही में किला कर दे तो माँ गायत्री रिकॉर्डिंग स्टूडियो मलंगवा सरलाही नेपाल।